प्रस्तुति। पहले पहले थोड़ा थोड़ा तोहरा असर होतो गे, पहले पहले थोड़ा थोड़ा तोहरा असर होतो गे, असर होतो गे। त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गे, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गे। पहले पहले थोड़ा थोड़ा तोहरा असर होतो गे, पहले पहले थोड़ा थोड़ा तोहरा असर होतो गे, असर होतो गे। त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गे, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गे। अभी आप सुन रहे हैं शिवानी फिल्म्स की धमाकेदार प्रस्तुति। ऊपर के चीज तोहर लागे बड़ी टाइट गे, हाथ से चला के कर देबो बूफर दुनु राइट गे। फेरो न कोनो दिक्कत न फरक है तो ऊपर के चीज तोहर लागे बड़ी टाइट गे, हाथ से चला के कर देबो बूफर राइट गे। फेरो कोनो दिक्कत न फरक है तो गे। त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गा, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गा, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गा, और जतो गा, सरिया के पकड़ गा। संजीत रिकॉर्डिंग स्टूडियो करबो प्यार जे तोहरा है तो बढ़िया फिली, तोहरा से धीरे धीरे दिल जतो मिल गया। ऊपर में काम सब नित करबो बेसी गा, गर्मी बुझतो तबे लगइबो ठंडा एसी गा। काम करबो भोरे सास नया असर होतो गे, काम करबो भोरे सास नया असर होतो गे। त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गा, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा और जतो गा, त आबे न हमरो कमर के पकड़ कनीटा।